पूनम। हाँ माँ। आए कितना टाइम ला दिया तन्नै आड़ै, के काम लाग रही सै तू? माँ, सारा घेर का काम करया सै, ये थोड़ी देर बैठ के सांस लेवे थी। काम करद्या करद्या सांस बंद हो जाए तेरा? माँ, थमने बेरा ना आज मैं बरती हूँ, सवेरे तै काम करण लाग रही हूँ, चक्कर सा आवे था, सोची थोड़ी देर बैठ जाऊँ। जिब तेरे बस का न्यू था बरत राखणा ना है, तो तू क्यों भूखी मरया कर बेबे? माँ, फिर के धरया इन बरतां में, मन्नै न्यू तो बता दे। महीने में तू 10 दिन रोटी नहीं खांदी, 20 दिन बरतां में काढ दे, कदे पुणवासी का, कदे ग्यास का, कदे शुक्रवार का, कदे सोमवार का, और चक्कर हमनै आवैंगे, तन्नै आवैंगे? माँ, भगवान में आस्था रखना कौन सी बुरी बात सै? और व्रत मैं करूँ तो फिर थमने क्यों दिक्कत है? इसा के दे दिया भगवान ने तेरे तै? माँ, किमे लेण खातर ही भगवान व्रत करया करे? और के फिर? जिब न्यू बता व्रत करे तो कुछ न कुछ तो देणा चाहिए। जै इसा भगवान होंदा ना, तो इतनी की तो मैं कई पोता पोतियां की दादी बन जाती। माँ, ये चीज अपणे हाथ में ना होती। अच्छा, तू सिखाओगी मन्नै भी, हैं? म्हारी सासू जब हमने कहा करती ना, हम पट दे मान लिया करते। अरे मैं तेरी सासू हूँ, तू मेरी बात कती नहीं मानती, ना कीन करती। मानण तो लाग रही, और किस तरह मानूं? और अपने हाथ में होया कर्म करने, फल देने का काम भगवान का होया करे, वो कब देगा कब ना। भगवान तो सबके भीतर है, जै झांक के देखे तो, अगर ना मानना तो कुछ नहीं। तू न्यू बता, व्रत करे तो के हो जाएगा? देख, चार खाट की जगह थी, तेरे पै या नहीं सामरी गई। तो माँ, एक बात बता, मैं व्रत करूँ तो मैं किसी ने सेधूं के? मैं किसी ने कुछ ना कहती। उस दिन तेरे पे उठ्या ना जांदा। माँ, क्यों ना उठा जाता? सारे घर का काम तो मैं करण लाग रही हूँ। चंपा ने सवेरे तै कुछ भी काम करया है? अच्छा, ना हम तो हाथ पै हाथ धरया बैठे रहे हैं, सारा तेरे पे करावां हां। के कहना चाहो तुम? ना माँ, न्यू ना कहती मैं, बस मैं तो बताऊं हूँ कि काम तो करण ही लाग रही हूँ। तुम बार बार ल्यो और बरतां ने बीच में ल्याओ हो कि व्रत क्यों करे है। चंपा ने मैं न्यू कह दूं ना, बेटी न्यू करना है, एक बार कहूंगी ना, उस बात ने सालों साल नहीं भूलती। और तेरे तै ईब कह दी, 2 मिनट पाछे अपना उस कान में को सुनी, उस कान में को काढ देगी। ना माँ, इसी कोई बात कोना। और मैं तो बचपन तै ही व्रत रख्या करूँ, बस थम रोक टोक ना लगाया करो मेरे पे। तन्नै इन्हें बरतां के चक्कर में घर का नाश कर राख्या है, सारा कुणबा का फद्दू खेंच रही सै। माँ, इसा तो मैंने कुछ करया भी कोना। और भगवान में आस्था रखना तो अच्छी बात सै, पर मैं थारे ते के कहूँ माँ, कौन सी चीज मंगाऊँ हूँ? या तो बात सै, अगर रोटी ना खाणी पड़ेगी, फल मिल जा खाण नै। तड़के छोरे ने सिखा दे है, शाम ने यू लेके आइए, यू लेके आइए, अपना वो भरण पर लागी रह है। माँ, क्यों झूठ बोलण लाग रही है? और तू कती न्यू की न्यू रह जाए बरती। माँ, के मंगा लिया मन्नै? के ना मंगांदी, तू न्यू तो बता दे मेरे तै। आ कौन सी चीज है जो तो आज तक तन्नै ना मिली? माँ, मैं फल फ्रूट वगैरह का तो व्रत ही ना करया करूँ, निर्जला व्रत करया करूँ मैं तो। फिर तू करे क्यों है, जिब तेरा काम ना बनता तेरे पर व्रत रह के ना? माँ, करण तो लाग रही, और किस तरह काम करूँ मैं? और बता, उड़ै तो पीछा छुटवा के, अर आड़ै देख, आड़ै या मेरी जगह थी, आड़ै आके न सोण की कोशिश कर रही है, अगर अपना उड़ै पड़ी रहेंगी, करया जाएंगी काम। माँ, मैं सोवे ना थी, बस 2 मिनट आराम करे थी, बैठी थी, बस इतना में थम आ गई। मैं 1.5 घंटा में आई तेरी बाट देख के ना, मैं रास्ता तो नहीं भूल गई घर का। फिर माँ, रोटी तो चंपा ने बना दी होगी। रोटी तो हमने बना ली, खा ली, फिर और कुछ काम कोन्या, हैं? अगर रोज वाए बनाओगी, तेरा कोई फर्ज कोन्या अक ताती रोटी पो के खुआ दे। ठीक सै माँ, मैं अपना आप कर लूंगी काम। करती है तो कोन्या, यू है तो तू करे सै, चाल इब आड़ै, के करेगी तू खड़ी खड़ी? उन मास्यां ने खोल ल्या। ठीक सै माँ। दिमाग खराब कर धर राख्या, कड़ा के बरत आए चाल के ना। ये तो अलफी लगा दी, ये तो कोन्या अल्लाह यार। बाबू। हाँ भाई। क्यों गाम में काल हो रहा है? अरे भाई, इसमें पाणी रिसा था, ये अलफी लगाई सै, सही हो गया। ओ तेरा भला हो जा, आपे ला दूं मैं, आराम कर ले अपना, चल। तेरी खातर एसी लगवाई, तू आड़ै घाम में बाहर दे रहा है। अरे मैं के करूँ एसी का, वो पंखा ही भतेरा बैठक में लाग रहा है भाई, और घर में सो जाया करो एसी में तो। बात सुन ले बाबू, थारी टेम में तो ठीक कोन्या, ये जो संसाधन चल रहे हैं, साइंस ने तरक्की कर रखी, इसका मजा ले लेना है। भाई, या बात तेरी सही सै। मैं खेती बाड़ी आला आदमी सूं, हांड्या हूँ, फिरया हूँ सूं, और वा सारी बार तो एसी मेरे गेल कोन्या रह। इब घाम में भी काम कर लियो सूं, और उसकी आदत होगी ना, बहुत मुश्किल हो जाएगी मन्नै। किमे आदत कोनी होंदी, 24 पे चलाया कर तू। वो के हो सै 24 है? टेम्परेचर हो, मैं कर दूंगा सेट। इनमें भी टेम्परेचर हो है? और अच्छा। टेम्परेचर तो आजकल सब क्या है मान लग गया बाबू। फिर 24 का होया, बस सीळी अच्छी हो जाए, किसी हो जाए है। नॉर्मल रहेगी वा, बीमार कोनी होण दे तन्नै। अच्छा। हाँ, एकदम तो बाहर आओगा, तेरे दिक्कत कोनी बने। और भाई 500 कर दे तो और 1000 कर दे तो उसने। अब कड़ै सोवै सै तू, इतना ती ना चल्या करदी वा। और इसकी लिमिट हो सै, इसकी कर दे तो, वो तो तू ऊंचा ठा लेगा तापमान ने, मारेगा के बम्बे करवा दे, इसतै अच्छा तो म्हारे ऊपर एक। अच्छा रे भाई, देख, के करूंगा एसी का, ले ठीक तो लगा रखी सै, घर ना भाई काम में आओगी ले। और मैं क्यों चलाऊं भाई, ना मन्ने चलाणी आवे, के के खटका दाबूंगा, खामखा बळ ज्यावा। किमे कोनी दाबणा, MCB लगा राखी, अपणा आप चालेगी रे, रिमोट का खटका दाबणा बस। ठीक, आराम करया कर तू, आजा। भाई हरीश, तेरे ते एक काम और कहूँ सूं, यो सोमबीर सै ना, खेती बाड़ी करे सै और दुखी हो रहा सै, कदे किसे ट्रैक्टर मांग के ल्याणा पड़ा, कदे किसे मांग के ल्याणा पड़ा, एक ट्रैक्टर नया कढ़वा दे। कढ़वा दूं बाबू ट्रैक्टर तो, फेर ना ढंग तै चलाणा तो कोनी आंदा, खामखा किते मार देगा ना, चोट उठे नहीं की। भाई, ट्रैक्टर लिया होगा, आप सीख लेगा, बड़ी गोर पड़ी सै, सड़क रही। के सीखेगा? लाइसेंस भी कोनी बनवा रहा आज ती अगला। ल्या दे ट्रैक्टर। तो लाइसेंस के आप ही ना के दूर जाणा सै, दिल्ली दल्ली जाणा है, खेत में गुड़ाणा सै, अपणा काम चला लेगा। बाबू, रूल रूल होवे हैं, और आजकल तो गवर्नमेंट बहुत सख्त है, लाइसेंस बिना तो डंगे कोनी पाड़न देंदी। इबे बाड़ी हाल नहीं थी, वो मानू तो कही, मानू ल्या, मैं तो मार लिया हालूंगा पहले, बोली के कर ले। कोई ना, फेर हाल देगा अपणी। अरे राम भरोसे झाड़िया, बस पाणी सही लाग ज्या सै। वो मेरी माँ ना दिखी, कड़े जा रही थी? घर ना ही होगी, मैं के पल्ले बांध रहा सूं भाई। मैं नू ना कहता पल्ले बांध रहा। वो और दोपहर में जाए जा, काम को करया जाने। बोले, "उड़ो सत्संग में जाऊँ हूँ, करूँ हूँ", बता। के दे रहे इन बातां बाबू? भाई, तू नौकरी लाग रहा है, वो खेती बाड़ी करे है, सब क्या ही मौज हो रही है। जान दे सत्संग में, अपन के करना है? उड़ा चुगली करे है, ठीक है। तो और कर दी होगी, तेरी माँ तो कौन कर दी होगी? राम का नाम ले है, खामखा लोगां ने बदनाम करे हैं, के फायदा है इन बातां बाबू? भाई, सारी दुनिया एक सी ना होया करे, ठीक है? कर्म करे तो कर्म बण्या करे। अरे वाह, तो बात सही है। और यो, इस पर भी कर्म पर ध्यान दे ले, जो मन्ने ट्रैक्टर वाला काम कही सै, घर का साधन की ओड़ ना होंदी भाई, आधी रात का गाना हो सै। कढ़वा दूं बाबू, टेंशन ना ले। ठीक सै। ठीक। और चाहे किस्तां पे कढ़वा ले, पैसे कट्ठे ना भरे तो। मार करेगा ब्याज, भूल के भी कोनी लेणा किस्तां पे तो। ना फिर भाई, किमे तनख्वाह मिला, किमे हाँ। मेरे लम जमा होंगे खाता में, उसमें देख ले। हाँ, बाकी कर लूंगा एडजस्टमेंट में। ठीक सै। हाँ। ठीक। चाल तो, हो गया तो। और दोपहर में कल ना पा, अगर अड़ लग रहा है। अरे मेरा चक कोनी पड़ा इतना ही। अरे यो मैं निचाला नोड़ा पड़ा रहेगा यो, और के काम आओ, बाहर एक दो आदमी बैठ दिया। के करेगा बाबू, ठीक दे रहा है, आ जा। सुथरा फूल लाग गया। चंपा। हाँ माँ। के करे बेटी? कुछ नहीं, अड़ंगा खिंडा गई। तू नू बता, एसी में तै लिकड़ के और इतनी गर्मी में आई और फिर तू बीमार हो जाएगी, हैं? माँ, बस थोड़ा सा तो था इसमें पानी, मैंने सोचा कि इधर होगी भीतर ही भीतर। ये तो बढ़िया लाग गया, एक रुइन भी ला ले। पूनम के काम आवेगी, हैं? माँ, वा ना कर लेगी। कामचोर है वा, हजार बार कहूंगी नी, जे जाए काम करणा होगी बाहर, इतन थोड़ी आवे बाहर। तू करती दिखेगी तो फिर वा कती कामचोर हो जाएगी, फिर वा कती ना हाथ लावे। मैं समझू ना उसने। कितना ही कह लो, नकटी होगी वा। नकटी के, एक तो उसके व्रत पूरे नहीं होंदे, नू नू करे एक्टिंग, चक्कर आ रे माँ, फिर क्यां तै रोटी कोनी खांदी बेबे? बहाना भरे स्वादा में। बहाना भरे वा, उसने न्यू बेरा व्रत राखूंगी, फल फ्रूट आओगे, बढ़िया बढ़िया मिलेगा खाण ने, बस और कुछ नहीं। आ जाण दे सोमबीर ने, कहूंगी। मैं कुछ नहीं ल्या के देणा, न्यू देखूंगी या कितने दिन व्रत करे है, और इसका भगवान देखा, इसका पेट भर देगा के व्रतां तै, और दे देगा के, और कति बढ़िया लागे है, बढ़िया बढ़िया सूट पहरया कर, नहाई धोई सुथरा ढाल रहा कर। नई नई तू है, हैं, और गर्मी इतनी है, कोनी जी करदा गर्मी में। एसी में भी ना गर्मी लागे बोल। माँ, नए सूट हो नी, उनमें गर्मी लागे जावे, और पुराने सूट हो नी थोड़े, तो ठीक लागे। जे एसी वाला कमरा में मैं पूनम ने लुटा दूं ना, तो न्यू ना बेरा हो, उसका सारा दिन मेकअप नहीं खत्म होवे। वो तो मैं उसने बड़न कोनी देंदी, मैं तू अपने पंखे तले रहा कर। कह तो ठीक ही है माँ, मैं भी इब सिंगार करया करूँगी बराबर। करया कर बेटी सुथरा ढाल, मन्ने तू नहाई धोई सिंगरी डोरी सुथरी लागे, सही बताऊं। और बहुआं की ढाल दे तेरे काका के बालकां की माँ हो रही हूँ, जब मैं नहाई धोई सारा तो घर का काम कर ले सुथरा, फिर तेरे पर तो काम की दाब भी कोनी चंपा, हैं, काम तो वा सारा कर ले है। ना करेगी तो कह के करवाऊंगी उस पे। मैं एक काम करूंगी तो वा किस काम की आवेगी? फिर वा ही तो बात है। मेरे तो वा भी नहीं पसंद थी, सही बताऊं तो। ये तेरा ससुर ने खूंटा गाड़ दिया। हाँ, और फिर ऊपर तो उसके करतब। आपने आप तो वा बहुत बढ़िया और सुथरी सुशीलदार समझे। अपने आप ने तो वा न्यू सोचा है कि मैं मालणी हूँ। समझदार समझे, बोले मेरा वर्गी तो देश में कोई समझदार कोनी। हाँ। तने के ज्ञान है, बल्कि न्यू कहवे मने वा। हाँ, वा तो न्यू उसकी बस आ जावा, मन्ने लाग जा कहने। उसकी तो न्यू है, अक मैं पर काट दूं तोड़िए। सही। ना वा किसे ने माणस ना माणस ना थापे। तेरी ये दाब माने वा, और किसे ने तो किमे आगे धर के दाब्या कर तू भी, तू इस घर की बहू है, ब्याही आ री है, बता माँ, तू कौन सी? मैं न्यू जबान कोन मारदी माँ, तू रही जद मन्ने के जरूरत है इसके गेला माथा मारण का? फिर मन्ने एक बात कह राखी है तेरे तै, अक तू अपणे भीतरे भीतर रहा कर, बाहर गर्मी में नहीं लिकड़ेगी अर कासण डोबरे आप मांज लेगी। वा जुणसा तेरे पै हल्का फुल्का काम बणै ना, वो एक आधा कर लिया कर, तेरा जी ना लागता तो। शांत, शांत, कोनी लिकड़ी घर तै बाहर। अर वो दूसरा मंगलसूत्र था, वो कोनी पहरदी तू, ये छोटा ही आला पहर रहा है, आड़े ही तीखा पहरया करो सुथरा लाग लटकदा। माँ, तन्ने बेरा नहीं, एलर्जी हो जाएगी, देख कितने घेट वगैरह भिड़ भिड़ गए ने। एलर्जी हो जा, पाउडर मंगवा ले, पाउडर ल्या दूंगी, बता के नाम हो उस पाउडर का, वो लिख के दे दिए, ल्या दूंगी मैं। ठीक है, लिख दूंगी, ल्या दिए। उसका कुछ नहीं होंदा, गाम में भी देख ले, खेत में भी करया हुआ है, डांगरां का भी कर ले, बेरा नहीं किस माटी की बनाई है राम ने। फर्क हो माँ, उसका काम करेड़ा है, मेरा कोई काम कोनी करेड़ा, जद करगी। ठीक है बेटी, वो तो इतनी है तो अपनी बहू, उसका बाप इतनी है, आधे बाधे पर लेकर ना सारा दिन खेतां में पड़ी रहा करती। है के उसके घर में? खाण ने दाणे कोनी उनके। और थोड़ी मोटी है। मिल गया खाण ने, तो बात आण लागी। इब तेरे पाछे तो न्यू घणी बात आण लागी, पहले ना बोल्या करदी इतनी। तो बोलेगी। इब रीस करे वा तेरी। फिर किस काम की रीस करेगी वा, न्यू तो बता दे। धन गेल रीस कर लेनी, मेरा बाप ने धन दिया, इतना दे देगा इसका बाप? इसका बाप घर ने बेच दे, जिब नहीं दे सकदा, जमीन ने दे दे। फिर किस चीज की बराबरी हुई माँ? वो तो की भी नहीं, सोच की बराबरी करे वा। फिर करे जेगी, अपना के लेवेगी? बल्कि बड़ी है, दो चार काम फालतू दिया कर उसने, लागी रहवे। कहूँ हूँ मैं, फिर तू तो नाटदी करण तै, कदे आटा भेण चाल लगी, कदे बर्तन जचाण चाल लगी, सारा वा आप कर लेगी, तू आराम कर लिया कर। माँ, मैं वो ही काम करूँ जो जरूरी हो। इब रोटी मैं जद बनाया करूँ, जद तेरे बेटा ने खाणी हो या तन्ने खाणी हो, नी मन्ने के जरूरी है तावली सी बनाण की, आपे करेगी वा। न्यू करया कर, तू अपनी अर उसकी बना लिया कर छोरे की, बाकी सारा कुणबे की वा पोवैगी, ठीक है? ठीक है माँ। हाँ। आगे तो मैं न्यू ए करूँगी, जद भी तन्ने भूख लागे नी मन्ने बता दी। अर मैं जाऊंगी सांझ ने मंडी में, याड़े भ्याणी, तन्ने कुछ ल्याणा हो तो गेल्यां चाल पड़िए। ठीक है माँ, चाल पड़ूं। अरे इस तो फेर न्यू कह देगा मन्ने टाइम कोनी। उसका तो काम ही यो है, कदे बाहर जाण की कह दियो, मुंह बना लेगा। जाके राजी आप भी कोनी और मन्ने भी कोनी जाण दे तावला सा। और जै वा देख ले ना, और तन्ने कह दे कि जाओ, न्यू कह दिए माँ दवाई ल्यावै है और मैं माँ के गेल्यां जाऊँ, ठीक सै? ना तो इतना लंबा पर्चा बना के दे देगी, डर तो ना लगदा। फिर वो बात है, अक फिर सोमवीर का भी तो न्यू लागे है, न्यू कह देगा तू एक ने तो कोली में ले आ रहे है और एक ने दूर पर, दूर पर राखे है। फिर वो तो तेरा काम है, जो सी तन्ने अच्छी लागेगी उसे ने ले जाइए गेले। और जे तन्ने अच्छी ना लागदी, फिर के जरूरी है उसकी ले जाना? अच्छी तो मन्ने तू लागे, मुंह में तो फूल से झड़े हैं, और वा बोले ना साची जणू बळदे अंगार लिकड़े हैं। मन्ने तो उसकी सब क्यां तै नफरत होण लाग रही, सही बताऊं बेटी। ठीक है माँ, चाल भीतर ने, कितनी गर्मी हो रही है। और मन्ने और मार दी गर्मी में, हैं, आजा। जूस बना दी तेरे खातर? बना ले। ओह, गर्मी रहे। राम राम के करके सोता था। आ गए आप? हाँ, आ गया। क्या में सण रहे हो आप? हैं? माटी लाग रही सारी। माटी लाग रही? अरे वो बड़ा कट्टे काटे धरा है दो चार। अरे कड़पे ठा लिए थे। अच्छा। क्या बता? बस मैं तो ऊपर की सफाई करके आई हूँ। सफाई? बरती थी तू आज? हाँ तो काम तो करना ही पड़ेगा, बरती थी तो क्या हो गया? तो फिर ऊपर चढ़ना पड़ा है, नीचे नीचे कर ले रे। ऊपर का उसने बुढ़िया ने कह दे रे, कर ले रे। कोई बात कोनी, थोड़ा बहुत काम सै, अपना आप कर लूंगी। अच्छा, एकली लागी रे। और फिर कोई मत चक्कर आवा। तो वा भी तो करे सै, वा के काम ना करती? मन्ने तो देखी नहीं भगवान। कोई आई भी देख लूं, तू लागी पावै, वा भीतर सूती पावै। आप घर में डटो हो कदे? हाँ, डटूं जद की बात करूं मैं तो। करवावे है, घणा ही काम करवावे है। अच्छा, न्यू बता, किमे खा लिया तन्ने? हाँ, खा लिया। मन्ने बेरा पट जा, तू झूठ बोल रहा है। ठीक है? झूठ ना बोलती, सच्ची में खा लिया मैंने। बकवास ना करे, वो तेरे खातर वो के होया करे, शाम किया, वो ले आया हूँ, वो बनाए खा लिए। क्यों ले आए हो आप? मैंने तो कही भी कोना। फिर तू ना खाओ तो मैं ले आऊंगा ना। फिर भी। अच्छा, इतना को ख्याल रखना पड़ा है मेरा। बता, पूरा पूरा घर का काम करे तू, हैं? मैं भी किमे काम कर दूं तो मेरे कहने तो पहला वो काम पूरा कर दे। तो काम तो करूंगी, बहू काम खातर ही होया करे। फिर तू स्याणी, मेरा भी फर्ज बना है तेरी देखभाल करना, अच्छा। अच्छा बुरा का ख्याल रखना, तने के पसंद है, के ना पसंद है, वो चीज का ख्याल रखना। तो करण लाग रहे। और फिर मेरे तो तीसरे दिन का काम है बरत रखना, नू कद तक कदे किमे ल्याए जाओ, कदे किमे। तो कम कर दे ना बरत रखने। क्यों कर दूं? शुरू तै करती आई हूँ, इब मैं व्रत करने ना छोड़ूं। न्यू कह्या करैं, जो देही नै ना मानै ना, वा चीज तो नहीं करनी चाहिए आपां नै। अर तेरी देही तो देखिए, सही हूँ। फूक मार दूं ना, तू आड़ै आगला गाम में पावैगी। रहण दो, सही हूँ मैं, जिसी भी हूँ। हाँ, उरै आई थी ना, दी देखा ना, आंदे ब्याह में एक बार तो मन हो गई थी। इतनी भी मोटी ना थी मैं। और आया पाछै हो गई थी, या बात कहना चाहूँ मैं, खा खा के। अरे ये सब ने छोड़ दिया तन्नै खाणा, ना तो तू सुथरी ढाल रोटी खावै। माँ ठीक कहवै है देती, महीना में 10 दिन रोटी खावै, 20 दिन भूखी रहै है। सही कहो आप। फिर भी कोई बात कोनी, छोड़ो इन सब नै। न्यू बताओ, खेत बाहण गए थे, हो गया? ना, मैं तो थोड़ा सिजा क्यों था, मैं खाद खूद ले आवांगे, वो बिरसिंह वाला ट्रैक्टर पूछ रहा था। फिर? फिर वो गया घरां, तो बोल्या, "भाई, मन्नै टेम कोनी।" मैं, "भाई, तन्नै टेम कोनी तो मन्नै ट्रैक्टर चलाणा कोनी आवै इतना।" मैं गाम गुम में तो न्यू भाई काट दिया अगर कोई, लेकिन शहर का काम हो गया ना। फिर और किसे पे ले लो ट्रैक्टर। कोनी, और कौन दे है? न्यू कहे, कौन बाला है, कौन देण लायक, जा, जा। तो वे फिर नाट जा। पीसे लेवेंगे, फ्री में कौन देवे है? अरे पीसे भी लेवां, तेल भी लगवावां है, फिर भाड़ा भी लेवां है, सारे काम करें, ऊँ लिहाज बोल दे हैं, ले लिहाज करी है मन्नै। जितना मन्नै तो पूछी थी, किराए पे लेके जाऊं तो कितना में पड़ा है, 200-300 रुपये फालतू ले जा है। फिर हरीश तै कह दे, हरीश का यार दोस्त घणा ही है, कोई सा जाते ही रहे, मंडी में चक्कर लागते रहे, उनका भी ला देंगे। क्यां नै बिना काम परेशान करे? परेशान क्यों होना था? उसका काम कोन्या? कम से कम 20 कट्टे लेके आने हैं, 20 कट्टे क्या पे ल्या देंगे भी? हाँ, या बात भी सही कहो। ये ट्रैक्टर ले जाऊंगा, उड़ै 20 कट्टे गेर ल्याऊंगा। हैं, कि मैं वो स्प्रे की बोतल ल्याणी है दो चार, वे ठा ल्याऊंगा। वो खेत में अमरूद बोए थे दो चार मैं, आधा के धोरा में, वे अमरूदां के पत्ते झड़न लाग गए। सारी हाण खेत में लागे रही हो, खुद का तो होश ए कोन्या, रोटी खाण का टेम ना, किमे ना। सही है। अरे, मैंने रोटी खा ली थी दोपहर उड़ै। कै बजे खाई थी? मतलब खा ली थी, याद कोनी मेरा इतना तो, लेकिन खा ली थी उड़ै रोटी। मेरा इतना ध्यान रखो, खुद का कोई टेम ही ना है रोटी खाणे का ना। तो भागवान, तू मेरी खातर इस घर में आ रही है, तेरा ध्यान रखणा मेरा फर्ज बणा है, अर तू मन्नै फर्ज तै ना रोक्या बस। हाँ। अच्छा, ठीक सै। तो किमे चा चू बनाओगी बढ़िया सी? बना रखी है, चढ़ा के आई हूँ इब्बे। अच्छा, तन्नै के बेरा बढ़िया में आ गया? ये बना दूंगी तो, बनाई कोनी। हाँ, बातां नै तो कितनी घुमाए लो जलेबी की ढाल। तो टाइम थोड़ी लागे चाय बनाने में, 5 मिनट लागेगी, बना लाऊंगी। एक तो न्यू बेरा पड़ जाए, मैं आ गया तो चा चढ़ा दे तू, चा चढ़ा पाछै मैं इब्बे मैंने के कही थी, झाड़ू काढ़ के ऊपर। हाँ, ठीक है, झाड़ू। ठीक। कुछ भी ध्यान ना रहता ना। काम तो करे है तू, लेकिन है ना, सारे काम उल्टे करे है। मन्नै जद न्यू कह रहा कि जिस दिन बरती हो ना, तू ऊपर ना चढ़्या कर। क्यों ना, क्यों ऊपर तै नीचे आके पड़ेगी, तो मेरा क्या होगा? किमे ना होवे, दूसरी बहू ली। हाँ, इतनी आसान है दूसरी बहू ल्याणी। घर बंदा कौन दे था, अनपढ़ खेत आली नै? सब मिल जाएगी, माँ नै कहियो, माँ अपना आप ल्या देगी दूसरी। हाँ, तू मिलेगी वो, मत मन की। हाँ, तो ये बात मानो ना आप कि आपका ब्याह ना होता अगर मैं ना आती तो। ना, हो जांदा। बाकी न्यू कहूँ था मैं। हाँ। वो थारे घर तै फोन आया था। किसका? तेरी माँ का। माँ का? फिर मेरे फोन पे ना करया माँ ने? करया होगा, तन्नै ठाया कोनी होगा। फोन कित पड़ा है, मैं तो नहीं ध्यान कोनी। हाँ, बुद्धि भ्रष्ट हो रही तेरी। न्यू कहती। बुद्धि भ्रष्ट ना, काम में इतना हो जाए, ध्यान ना लागता, फोन कड़े है, कड़े कोनी। के कहे थी माँ? न्यू कहती, हाँ। पहला तो बोल्या उसका ना मेरे नाम के दो चार थप्पड़ मार दिए। क्यों? बोल्या, घणे बरत राखण लागी, खाण पीण का ध्यान नहीं राखदी। एक बात बताओ, बरत मैं राखूं, दुखी थम सारे हो रहे हो। मैं थारे तै किमे कहूँ हूँ? तेरी माँ सै वा, वा न्यू कहती मेरे, बोल्या, मैं दो चार दिन खातर बहू या काम गाम जाएगी म्हारे, अर म्हारा काम करण आली कोनी। तेरी माँ का भी वो गोड्डा गाड्डा में दिक्कत हो रही है, तो बोल्या, उसने भेज दियो। माँ जी पे, हाँ। फिर जा आओगी, मेरा तो टेम कोनी लागेगा जाण का। हाँ, या बात मन्नै कही थी, माँ टेम कोनी मारती। ये महा खेती बाड़ी का काम चल रहा है, एक बारी बाड़ी बूड़ी और जुआर ये बुआ दूं मैं, उसके बाद देखा है, जब फ्री टाइम होगा तो घाल दूंगा। हाँ, तो सही करे आपने। हाँ, तो मन्नै उससे भी नहीं कही, महा उन्हें कह दे, महा दो चार दिन पाछे चली जाएगी। महा, एक तो थारी भी तबीयत डाउन हो रही है, गोड्डा का लाग रही है, थारे पे काम बणा है कोनी। और फिर भाभी तो दूसरे महीने जा ही रहो है कि जरूरी है, थोड़े दिन डट के चली जाएगी। सारे तेरे पर की सोच कोनी होती सारी, तेरी सोच अलग सै, उसकी सोच अलग सै। ये वा अपने हिसाब से चल लेगी और तू तेरे हिसाब से चल लेगी। बस मैं तो या शुक्रिया करूँ कि महाराज तेरे भर की बहू प्रदान करी भगवान ने, बस और कुछ नहीं। अच्छी हूँ ना मतलब मैं? अरे, हाँ, घणे चढ़ा ना। हाँ, एक बार तावळ पर चढ़ा के मैं जे नीचे मारया करूँ। चाय ना पीणी? पीणी तो है यार, फिर बातां में जी सा लाग रहा। एक बात है भाई, यो बाजरा तो है कोनी सटोड़, देख कितना सटोड़, बेटी तो नरा ए जाम गया। निरी साटी साटी हो रही है, मैं तो बाजरा दिखे ही कोनी। फेर मैं तो कही थी तेरे ते, दाती लेके काट दे री इसने साटी साटी ने, बढ़िया काम हो जाएगा। तो मैं एकलो के के करूं, उरे साटी पाड़ूं या फिर और खेतां ने भी संभालूं? ले भाई, मींह भी आ गया भाई। बारिश तो आ गई। और चोखी बारिश है या तो। और बढ़िया है, किमी बाजरा और निकल जाएगो थोड़ा बहुत, किमी दिन रह वो तो किमी लिकड़ना था, लिकड़ लिया तो सही लिकड़ गया। तो ये साटी और बढ़ जाएगी बारिश ते। हाँ, या बात सही कह। तो मैं तो मजदूर लगवा के इन्हें पड़वा देगा। मजदूर लगा लेगा ना, पाँच चार दिहाड़ी लाग जाए, किमी बात कोनी, बाजरा चोखा हो जाएगा, खाना चोखा हो जाएगा, समझ सही। हाँ, ये देख, ये कौन पीवे हो रे? ये भाई वो पीवे सैं, काली और राम हाड़न है, वो पींदे होंगे, म्हारे तो कोई पींदा कोनी भाई ने। दे रहा ना, देख लेता हूँ कदे तेरे बालक ऐब करण लागे हो। हाँ, म्हारे तो बालक भाई इसे कोन्या, म्हारे को पीवे, डोग्या तो खाल तार दूं मैं, शर्म मानना ही मैं। हाँ तो बॉर्डर है बालक मेरे। बढ़िया है, मैं तो नहीं कहूँ, ध्यान रखिए ना, फिर आजकल जमाना खराब है। मैं तो नहीं कहूँ। एक काम तो कर दे। के? वो नरेश कोनी है? हाँ। उसका रिश्ता करवा दे। रिश्ता करवाऊं? मेरा साला छोरा है। रिश्ता केड़ा काम हो रहा है रिश्ता को? करड़ा क्यों हो रहा खासा मैं, तेरे तो दो साली सै, तू ही करड़ा बता दे फिर तो ये नुका है। करा के हो? इसमें हिसार लाग रहा सै। हिसार में? हाँ, कंपनी में। अच्छा। और अच्छे, 37-38 हजार तनख्वाह बताओ सै, 40 हो जाएगी। यो नया साल लगेगा इस ते। पक्का में है के? और के वो सै, मन परमानेंट कहे जने। और लिमिटेड के बोल्या कर, लिमिटेड बोलना, के बोल्या कर। ना, ना, परमानेंट कहे कर, जो पक्का में रहे। हाँ, हाँ, उसे में सै भाई। अच्छा, फिर तो मैं बात करूंगा। और भाई? फिर वह भाई भी हो तो बढ़िया नौकरी में, तो एक ही घर में करवा दो दोनों का रिश्तो। वो तो बदे मैं पूछ के बता दूंगा। और मौज हो जाएगी बदे। छोरी ने क्या है, दुख कोन्या। कदी उसकी माँ खेत में कोन गई छोरे की, बहू ने तो घाल ही थे भाई। और सब तै बड़ा दुख आजकल यो ही हो रहा है। हाँ, यो ही है आजकल। भाई, खेत में कौन जा, घर का काम कौन करूं? हाँ, और ये उसका पापा फौज में सै भाई, घर में काम वाली आओ सै भी जाए, सारा काम कर जाए सै। बस तो। और भी की है? फिर तो कोई दिक्कत कोनी। सोना पे सुहागा हो जाएगा, तेरे ससुराड़ी तेरे गुण गाऊंगी, बट्टी में चोखा रिश्ता करवाया। तो फिर मेरी भी अंगूठी कट्ठी बनवा दी, कह गए। यार, इतनी सब किमी सुविधा रही, आग लग है, गुट्ठी भी लियोगे? तो आग लग है, मेरे तो कोनी, मेरी तो गुट्ठी बनवा दे, कह गए, बिचौलो, बिचौलियो बनूंगा जब। बनवा देंगे एक तार सा भाई, ना मानना तो कह दूंगा गुट्ठी। दे ले, मतलब एक गुट्ठी को नाम लेती तेरे मन में खोट आ गया ने, बनवा देंगे एक तार सा। आग लगा छोरा, अड़ कोनी रहा, बात या है। और अड़ कोनी रहा तो मैं भी बढ़िया छोरी दिवाऊं। छोरा है, डाढ़ी बिना तो अमी छोरा तो मैं कच्चा छोरा है। तो मैं भी तो बढ़िया छोरी दिवा रहा हूँ, ये चीज तो देखो। भाई, कह दूंगा ले गुट्ठी की। हाँ, कह दी, क्या दिक्कत है? नो सै। और तो किमी ना, अभी पता वो ना भी करे है। फिर वा नो सै, उसकी दादी भाई बीमार सी सै, वा नु कह सै, मैं मेरे पोता मुँह भाई, वो की कर ब्याह बू देख लियो ना, आखा के। उसकी लालच में नु कहा भाई, ब्याह कर दिया पहले, और की करना था। दादा दादी के तो रवे सपने, अपने पोता पोती के ब्याह देख जा। ये माँ बाप तो भाई देखा है सब भाई, ये बूढ़ा तो भाई देख ले तो और बढ़िया सही हो जाएगा। सही है। और मैंने कहता हूँ, काका, वो ट्रैक्टर लेके आ रहा हूँ मैं, तो अच्छा। खेती बाड़ी को आगे काम मेरे कन करवा लिए। भाई, ट्रैक्टर की तो मन्ने भी कही थी, म्हारे छोरे तै। फिर नु बोल्या, इसने सोमबीर ने चलाना कोनी आंदा। और मैं तो नु कहूँ था, भतेरे राह पड़े, सड़क पड़ी, गोर पड़ी, चलाना आ जाएगा। और मैं तो मानू तो कही, मानू कि मेरे साई गाली ने नु टेम कोन्या। मतलब, मेरे घर में दो पैसा आण मत दियो था मैंने। मैंने ट्रैक्टर कह दी तो खुद भी ट्रैक्टर लेने की सोच ली। अरे दो पैसा मेरे कन आ जाएगा, मेरे घर भी चाल जाएगा बढ़िया तरिया। अरे तेरा भी चाल जाएगा, बात सही सै। फिर ये म्हारे भी किल्ले सै यार, बार बार मैं किसे तो फिर कोई तू भी वही क्यों कढ़वाऊं था, जिब तने हाँ भरी, जिब तने ला उसके कढ़वाया हूँ, काढ़ आऊँ था भगवान के, बापू के काढ़ आऊँ। वो दिक्कत ये थी, मेरी मशीन जाए टाइम दाना फेंके थी, और मको अपना आदमी का नुकसान करने की फायदो के है? फिर भाई वो झार झूर की होया अगर अपना टाइम मैंने तो वो हड़म्पा ही बदल दी, नहीं ले आयो मैं। नहीं लिया? हाँ। फिर तो सही सै भाई, चोखी तरक्की कर दी, फिर तो मौज होगी तने। जब भी तो कहूँ तेरे तै, और बता के चाहिए तने? ना, फिर तो सही है भाई, नु घर साधन, साधन है वो है, और घर का साधन बरगी होड़ ना होती। और ट्रैक्टर वाला पतो ना, सारी रास होनी चाहिए भाई। सारा सौदा है अपना कने, और जो तू दुनिया कने कढ़वावे ना, वह तो 100-200 रुपये कम देती। ना रे काम किए दिया थे कि मरे पड़े सां, भगवान जाणै सब क्यां की ठाट बाट सै। न्यू कहा करें मजदूर की ना मजदूरी कदे नहीं राखणी चाहिए, स्याणे आदमी बताऊं। हाँ, या बात तो सही है। हैं? चाहे मिस्त्री हो, कोई हो, अगर उसने 150 रुपये मांग लिए मिस्त्री ने, घर में कोई चीज भाई बिजली लगा की खराब हो रही है, अगर आप उसने 200 रुपये दे दिया, तो वो बाट देखेगा। अगली बार भाज्यो आओगा। हाँ, ये इनका कदे किमे दिक्कत हो तो बिजली बजली की यार, उनके जाऊंगा और चार आदमी आगे होगा। और 50 रुपये की बात किमे कोनी आज के टाइम पर। वही तो, सही। और सही। लोगां ने यो व्यवहार बना रखा, मांगा 150, 100 पकड़ाओगे अगले ने। उसका कोई कौन तार लगाणा चाहगा भाई? तो वही तो, नीत तो देखो बरोबर राखणी पड़ेगी, जब ही बरकत होगी, नहीं तो। अगर भाई आत्मा का आशीर्वाद बहुत बढ़िया हो सै, लोग सोचां तो। बिल्कुल। और के? मैं न्यू कहूँ, एक चारों तरफ ने तार तूर पुरवा देखिए। फिर तू इसी तार ना आड़े कै ले आया, नून का ले ले, तेरे भी घणे पैसे कूड़े सै। मन्ने के बेरा था, जब तो घर का न्यू बोले, जुवार जुवार के कर दे। फिर यू बाजरा हो गया, ये बाड़न है। और ये मैं देखे ना, पर लोगों ने तो सारो छड़ रख्यो है। और ये तो के डंडकी गाड रखी सै, ये बल्ली बल्ली गाड दे आड़े का यार, एक पीछे लागेंगे, बार बार बदलण की जरूरत है कोन्या। पोल गड़वाने की सोची थी। हाँ, वो बल्ली वो है, कौन सी पोल सी। फिर दिक्कत ये है ना, वे गल जाएंगे बारिश उरिश में। सीमेंट आली पोल गड़ जाएंगे। सीमेंट आली के टूटे कोनी। ना, ना, ये भी इसी वा बात ना बताऊं, आऊं यार। उस फौजी करमवीर ने देख, उसने करवा रखा काम बढ़िया, देख, दिक्कत देख, ये टूट गई, देखिए, ये नुक्का ही नु थाम खड़ी। सुणे के? हाँ। के बणावे? कुछ कोनी बणाऊं थी। के था? पतीला ठा रही है ना, कुछ कोनी बणाऊं थी। चाय बनाने की सोचूं थी, इतने ताम आ गए। थारी बनानी है? चाय क्यों पिया करे तू? क्यों? और के पीऊं? तेरा रंग काला हो जाएगा। अच्छा। हाँ, चाय ना या बात है के? और? देख स्याणा, दूध मन्ने अच्छा लागता कोनी, चाय मैं पीऊं ना, तो और के पीऊं? मेरे तो दोस्त भी कोनी चाय पीवे। तो मन्ने के लेणा उनते? वो प्रदीप देख ले बेचारा, कदे भी कोनी पीवे, केले केले खा कर बस ले। प्रदीप का के है, ओए चौड़ा माथा आला, खामखाई का नाम लेण लाग रहा। ना, ना, कितना बढ़िया दोस्त सै मेरा, तने बेरा है, उसके बारे में किम्मे नहीं कह देगी, देख। कुछ बढ़िया कोनी, इतना ही बढ़िया हो नी, उसका ब्याह हो जाए, रांडा कोनी हांडे। भाई, ब्याह तो किस्मत के होया करे। अच्छा? हाँ। तेरा हो गया नी, जब तने तेरी किस्मत अच्छी लागे। जिन उसका पल्ला पकड़ रखा है ना, आप आ जाएगी भाजी भाजी। अच्छा। हाँ, चाहे उनको कुआड़ा भीतर रोक लियो, अगली जिब्बे नहीं डटेगी, देख ले। आपके यारां की इतनी मेर आवे, थोड़ी घणी मेरे पे मेहरबानी कर ले कर। ठीक है, तू न्यू बता, बाजार में जाऊं, के खाओगी? तेरा जी करे नी, वही चीज ले आइए। ना, बाकी तने बेरा ही है, बर्गर खाया करूँ मैं तो। तू ना करे। क्यों? बढ़िया चीज बता, बर्गर तो रोज लाऊंगा ना। बर्फी ले आइए। बेसन की ल्याणी है, कलाकंद आली ल्याणी? कलाकंद आली, बेसन की कौन खावा? सब दिन तीस लागेगी, एक बार खा ली तो पिए जाओ पानी। मूंग की दाल आली ल्या दूं? ठीक है, तेरा जी करे ना, जो सी ले आइए। मैं बताऊंगा तो तने ल्याणी है कोनी। एक काम कर ले ना। के? तू बोले चाल पड़न पूछ ले, माँ ने घाल दे दो। माँ तो कोनी नाटे, फिर तने बेरा है उस पूनम का, वा चिड़ेगी। और उस खातर नहीं ल्या के दिए तो सांस मारेगी, फिर मेरी उल्टी पड़ जाएगी, हजम ना होगी। माँ की हाँ होनी चाहिए, पूनम तै के लेना है। माँ तो कोनी नाटे, माँ तो कह्या करे, थोड़ी घणी बाहर भीतर जाया कर। मेरी बात सुन, पूछ ले तू, सन सिटी में फिल्म भी देख आवांगे। अच्छा। और ट्रेड फेयर का मेला लाग रहा है में उसका। या तो कती अच्छी बात बताई तने, फिर तो जरूर पूछूंगी माँ ने। बात तो मैं अच्छी अच्छी बताऊं, सुन लिए कोन तो बस ले। हाँ, मैं क्यों सुनूं? पड़ोसन उसने सुनाया, पिंकी ने। पिंकी का नाम ना लिया कर। क्यों? पटर पटर करे जा, उसका गेल के बतलाया करे? अरे भाभी है, भाभी गेल ना बतलाओ तो किसका गेल बतलाओ? हंसी मजाक कर लियो बस, और के। तेरे तो तेल बरगे छिट्टे लाग जाए उसका नाम आंदे ए। अच्छी तरिया लाग जे, जे तू उसका गेल हंसे बोले नी, मेरा बाकी कोनी रहे, न्यू जी करे टोपिया मारूं उसका सिर में जाके ना। इतनी ना लड़्या कर उसते। दिल की बहुत साफ सै वा, उस बरगी लुगाई लो लो नहीं पाणी तने। बस रहण दे, ठीक है। ब्याह तै पहले ओड़ा जाया करदा, हंसे करदा, बोले करदा, बैठे करदा, इब कोई जरूरत कोनी ओड़ा जाण की। एक बात बताऊं? जब आदमी मेर पक्ष हो ने और मान सम्मान मिले, उड़े जा जा है। कितनी मेर करे मेरी वा। घणी मेर नहीं करे तेरी वा, के लालच है तने? आधी हाण तो गेल तो टिंडी घी पुचा मेरी खातर, बात ना मेरा हो तो। जरूर कोई दाल में काला है, जदे टिंडी खुआवे तने। दाल में काला कोनी, पूरी दाले काली है। फिर तू ठीक है, तो जा फिर उसका तो रह जा। अरे फिर तू सोचो उस बड़ कोन्या। अच्छा। हाँ, देवर भाभी लाड प्यार इतना हमारा। फिर तो ठीक है। ठीक। मैंने तो नहीं सोचा, बेरा नहीं। इस पतीला ने टेक दे तू मेरे पे, चाल, मैं तन्ने लेके चलूंगा। पूछ लेना माँ ते। पूछ लूंगी माँ, फिर बारणा कोनी थी, आया था ना भीतर, देखी कोनी तन्ने? मन्ने देखी। फिर वो ओड़े चल गई भीतर, एसी आला कमरा। किमे न किमे बहाना बना ली। वो उसका जाना, डॉक्टरनी की दवाई लेनी है। ठीक है, कह दूंगी, तू राजी रहा कर बस। और जो मैं ना, सामान खत्म हो रहा तेरा, पर्ची बना ले, सारा ही दवा के ल्याऊंगा आज तो तन्ने। अच्छा। हाँ। आज इतनी मेहरबानी क्यूकर है? मौसम तो बढ़िया हो रहा है। मौसम बढ़िया हो रहा है, कोई देख लेगा नी तो के सोचेगा, तन्ने यही जगह पावेगे, ओड़े भीतर कमरा मां ही नी ज्यूं बतलाण ने। कोई कोन देखे, घरां भी बतलाण के चोर हो गए के? रहण दे, न्यू ठीक कोन लागे गधा। माना अपना नया नया ब्याह है, फिर इसका मतलब न्यू कोनी सब दिन मेरे पीछे पीछे हांडे जावे। फिर और कित जाऊं इबे? थोड़ी घणी देर गाम में जाया कर, घणे यार मित्र है तेरे। मन तो कोन लगदा तेरे ते न्यारा मेरा किते। हे भगवान, तो उरे रहा कर, मन्ने काम करवा दिया कर। माँ भी न्यू है, बोले काम ना करया कर। बता न्यू किस तरह दिन कटेगा साबत दिन? न्यू बोले पूनम कर लेगी सारा, थोड़ा बहुत तो करवाना चाहिए नी, बेचारी कल्ली लाग रही होगा। घूमण चाल्या कर मेरे गेल। हाँ, या बात ठीक है। सवेरे ठा लिया कर मन्ने गेले। सुई वाली झील में भी ले चालूंगा तन्ने। ना ना, झील झाल में पड़ जूं मैं। कित्ते कोनी पड़े। क्यों? तू राजी है, मन्ने लागे दिखे। ओड़े छोड़ आइए। फायदा तो कोनी बाकी ओड़े जाण का। क्यों? डिम्पल नहाया था उसमें जी, पाछे मेरा तो मन ही उठ गया उस झील ते। क्या हो गया? और वो डिम्पल कोनी, हाँ। उसको भी एलर्जी ही हो रही है जी, पाछे मेरा तो रो भी कोनी करता जाण। अच्छा, या बात है। फिर तो नहीं जाना चाहिए ओड़े। देख, खामखा तेरे बीमारी हो जाएगी नी, तो मेरे भी हो जाएगी, सारा घर गंग हो जाएगी फिर। उसका तो हिसाब हो रहा काम हूँ भी, कुर्ते का डोड़े पड़्या रहे, बता। कई कईयां ने सूर कोनी होंदा, न्यू ए हांडे जावे। गर्मी गर्मी तो घरां भी कोनी उठाओ। घणी गर्मी लागे के उसने? लागे, बेचारा सड़्या आदमी है, किते उठे हाथ कोनी। किसी बासी ले है? बासी, तड़के उठदे जात नहा धो कर मंदिर में जा ली पूनम। न्यू कोन्या चाह पानी बना कर न दे दूं, हैं? चाह तो बनाई थी, तू उठी कोन थी, मैंने चाह पी भी ली रे। बता, थामने तो मेरी बहू के लेनी है। तो ये बात बना देगी, मेरे वाली कौन सी बात होगी? ठीक है, मंदिर में जाता अच्छी बात हो सै। चल, चाह तो मैं खुद भी बना लूंगी, चंपा पे बनवा लूंगी, फिर और भी तो काम होंदा होगा घर में, हैं? तड़के बुहारी, झाड़ी, गोबर पानी है, रोटी टुक्का है, बता के काम कोन्या घर में? अरे ये बाले से यो मंदिर है, अच्छा बढ़िया राम के नाम ले से। हाँ, वा 2 घंटे ते न्यू को माँ जागी जणो तो भगवान ही भी थाली में बैठ के घरां चाल लगा। और अच्छा घर में अपना मंदिर ताके देखे, सारे घर में धूप करे से, मैं तो उड़े बैठे के मरूं, उसमें भी न्यू करेगी, जय खाटू श्याम, जय खाटू श्याम, तो अच्छा नाम से परमात्मा का नाम लेना। तन्ने अच्छा लगा है न्यू करे जी वा? क्यों अच्छा है लगा है भाई, अपना खाटू श्याम बता हरेक सारे का नाम हो घर में सवेरे पहला। क्या में बरकत से? ये सब बेमतलब की बात से। और वा न्यू करे है ना पूरे घर में, मेरे तो पूरे खून का पानी हो जाए है। मन्ने नहीं सुहांदी। बरकत क्या थे कोन्या? छोरा लाग रहा, छोरा खेती करण आया। फिर यो तो पहले कोन थे म्हारे। तो उसके आए पाछे किल्ले खरीदे हमने। तो ये मैं फौज में कुकर लाग जा, तू कुकर लाग जा। फिर कुछ ऐसा नया काम होया हो, अब उसके आए पाछे, अक न्यू कहा, हाँ भाई, भगवान ने माना, भगवान ने म्हारे यू दे, भगवान सब ने दे है, इस तक न्यारा दे रखा है। भगवान के तारी होई दुनिया हो गया। अरे तार तो राखी से, और मैं तो न्यू चाहूँ था, 10-15 मिनट तू भी गेली चली जा, अच्छी लागे, न्यू बोले भाई सासू को वहां मंदिर में देख। ना, मेरे बस का कोन्या मंदिर मंदिर में जाना। न्यू कहा करे, दिन में 100 बै तो झूठ बोले, और ऊं व्रत करके ना, और मंदिर में जाके भगवान के आगे माथा टेक, के फायदा फिर उसका? तू जावा तू सत्संग में। और कौन जा सत्संग में? वो हरीश का था, बोले, मेरी माँ सत्संग में जा रही है, बोले। मेरी तो मान जाता, मैं तो पूरे पड़ोस की लुगाइयां ने टाल करवा दी सत्संग में जान की। मैं कोन्या मानती ना, गुरु गारू क्या इन्हें नहीं मानती मैं जी। सत्संग में मैं बता कत्ता जान लग गई। अरे परमात्मा तो परमात्मा ऐसा है, मानने पड़ेंगे। अपने पितरा ने कौन मान दे, कुल का देवता ने कौन मान दे, सब मानना अपने अपने। तू मानना है? मैं तो मानू। तू बूढ़ा क्यों हो गया, जवान क्यों ना रहा? तो बूढ़े तो दुनिया ना, फिर मन्नत मांगा है आदमी, कुछ को तो मन्नत मांग के देख ले, तू देख ले मांग के ना। इसी मन्ने 100 साल की तपस्या कौन कर रहा कि भगवान में तो वरदान दे जाएगा कि मैं बूढ़ा है ना होऊंगा। या दुनिया की रीत से लागी हुई। हाँ जी, दुनिया में आज है ना, वो जावी का। फिर भगवान के ले रहा न्यारा। इस बात का तो हमने भी बेरा है, अक जो आया है उसने जाना है, दो दिन आगे दो दिन पाछे। तो तेरे लिए के माथा मारूं? उस तै न्यू नहीं कह सकदा, बेबे तेरी सासू नाटै है तो के जरूरी है तन्नै बरत रहना और मंदिर में जाना रोज की रोज? फिर तू कह दे, मेरे पे क्यों कुहाओ, क्यों बता, माछा लागूंगा बहू नै गंदा। मन्नै एक बार कह ली अर फिर सारा दिन फिर न्यू हांडेगी, जणू उड़ेगी, कदे पड़ेगी, कदे बैठेगी, कदे उठेगी, फिर काम नहीं करे, फिर उन्नै अच्छा खाण नै चाहिए फड़। छोरे नै कह दूंगा, ठीक सै, वो कह देगा बहू नै। छोरे पहले बहुआं के गुलाम होण नै हो रहे हैं। मैं कहूंगा ना, फिर तू ही छलकेगी मेरे पे। मैं के छलकूंगी? हाँ, फिर तू न्यू कह देगी, बूढ़ा घरे बैठे को पड़्या रहना, क्यों ये बहू गेली घोड़ा सै। ना, बरत तो म्हारे पर राखे नहीं जा रहे, ना मैं मानती, हैं, और हमने तो कदे नहीं बाहर की चीज खाई। ये आला सूखा जिसा अपने घर में खा के ना पेट भरया सदा ए। फिर बरत राख ले, बरतां नै को नाटै, कोई को नाटै। मैं तो उसनै कोनी रहण दे राजी, वा ए ना मानती मेरी तो। मैं तो गूगा बरत करूँ देख मेरा साल में देख, और बढ़िया काम हो जाए सारे दिन, है ना। हल्का पेट रहे और अपने गूगा झारवीर का नाम हो जाए बता। और न्यू कोई न्यू कह दे ना, मन्नै तो पेट हलवा करना है अपना, बरत का भी क्यों नाम दे है? न्यू तो जोत बत्ती भी करके आऊं सूं, उसकी समाधि पे माथा टेक के आऊं सूं, न्यू नौटंकी थोड़ी करनी है। ये बेमतलब की बात सै सारी, माथा टेके तो कुछ भी नहीं होंदा। जो आदमी मन में सोचे है ना, वो ये होगा। उसके बारे में ना बोल रहा। वो तो तन्नै बेरा सै सांपां का देवता सै, एक आधी जेवड़ी घट में लिकड़ आई ना, तू तो मूधी मूधी न्यू हाथ लगाओगी, दीवा लगाओगी, प्रसाद बांटेगी। थाम थोड़े सो के सुसरा बहू, प्रसाद बांटण नै, नाश करण नै। बरत तो बरताण के हो हैं। ये जहाँ कहा था, बोले हनुमान बड्डा गूगा, बोले जो बड्डा सो तो सै, सांपां तै क्यों कुहाओ सै? तो सांपां तै सब नै डर लागे सै। बड़े तो बड़ पीपल सै। हाँ। ठीक है। और फिर या सेवा करो तो माँ बाबू मानना तो क्या है न कोन्या। और भगवान नै राम म्हारा न्यू करेगा, राम म्हारा न्यू करेगा, के फायदा फिर इस चीज का? तो इब के चाह छोरेगी कि मैं बना दूंगा चाह तेरी और बोते बना। क्या तो मेरे कट रहे हैं, मैं आप बना दूं, मैं सारे कुणबां नै प्या दूं बना के ना। मैं कह ले न्यू कहेगा, कहूंगा उसनै, और उल्टा उल्टा बतलान लूं, बोले उल्टी गंगा पहाड़ चढ़ा दी। तो कह ना, मैं कह दूंगा तो बहू नै, बस ठीक सै। कह दूंगा, चंपा भी तो है, सारी बात मानै है, हैं? और उस तै ठाडे घर की है, उस तै सुथरी भी है, हैं? ठाडा बोदा ना आया करे, न्यू घर वाले के गुण हो सै। किमी बात कोनी, अमीरी गरीबी भगवान का हाथ में हो सै। मैं ना सोमबीर के बाबू, इस रिश्ते नै लेकर राजी कोन्या थी, फिर मन्नै न्यू ले लिया, गरीब की है, कम तै कम काम तो करेगी, पर इब या बहू काम तै बचण लागी। किमी बात कोनी, तेरी बड़ाई सै, अपनी बड़ाई हुई सै। बोले, देख भाई, म्हारा छोरी अपने ठाडा घर में गई, देख। हैं? हाँ, और आज का टाइम आप ही गरीब हो मार दो, फिर अपने छोरी और तो आप ही ब्याह मार कोनी उसने। हमने माड़े कर्म ना कर राखे। ठीक है। माड़े कौन करे सै, फिर भी किमी करो माना तो बेटी कह दिया कर, "ये बेटी यो काम कर दे।" बेटी का आप घणा फर्क हो सै। एक हाँ यूं ही बोल रहा, एक ठाडा बोल रहा, क्यों बोल रहा है? काम अपना घर का सै, अपने बालक सैं कि दूसरे के बालक? न्यू बता, वो पड़ोसियां कह के, अक उस तै मैं रोज काम समझाऊंगी, यू कर ले बेटी, यू कर ले बेटी। कै साल हो गया आंदी जांदी नै, गोदी ना आंगली ना, फिर भी डिसमिस, डिसमिस, अपने ऊने में लागी रहेगी। कदे उड़ै ही हाथ जोड़े, कदे उड़ै ही, कदे धुआं उड़ान लागी, कदे जोत लान लागी, कदे फिर खाण लागी, कदे चाह पीण लागी। हैं, सारा दिन उसके ये अपने चोचले ना खत्म होंदे। गोदी आंगली भी हो जाएगी, सुनेगा परमात्मा। फिर सुनी तो कोनी आज ती। तो सुन लेगा, तू भी नाचेगी, पोतन खिलाओगी, सारे दिन आओगे, किसी की हमने और देख, मैं जमा ना गारंटी के साथ कहूँ या बात, आज छोड़ दे व्रत करना और मंदिर में जाना, अगर जै म्हारा ना साल भीतर पोता नहीं हो जाए तो, पर मेरी सुणा कौन है इस घर में? मन्नै तो एक तू ही इसी लुगाई लागी जो उल्टी गंगा चढ़ावै। ना न्यू बता, मन्नै कदे राम का नाम नहीं लिया, ना मैं कदे बरती रही, ना मैं कदे मंदिर में गई, मेरे के छोरे कोनी हुए, हैं? चल, ये हो गए तेरा, अच्छी बात है, ना ली कोई ना, बुढ़ापा में ले लेगी। 3 साल में दोनों हो लिए थे मेरे तो। राम तो तन्नै भजना पड़ेगा, या भी बताऊं तन्नै बुढ़ापा में। तू ए भज ले मेरे नाम का, ठीक सै। और के? हमनै अपने घर के कामां तै फुर्सत कोन्या। मैं तेरे गेली के माथा मारना है, मैं तो अपनी चाह बना के पीऊं, तन्नै भी पीनी है के? बना ले, कम ना मानना तो पी लूंगा। पी कोनी होगी, अर बहू के हमरा लेके न्यू कहता पी ली मन्नै तो। अरे कप भी ओड़ै धरया, बैठूंगा बेशक, देख्या। ले आंदा हूँ। किसी पागल बात करे सै, न्यू कह सै, बावली मत राम का नाम लियो कोन्या। अरे राम बिना सै के, कुछ भी कोन्या, राम बिना तो गति भी कोन्या। गई तो सही हमारा चा। के मिल जाएगा न्यू करण तै तन्नै? हैं? के बात होगी? रोज के फंड भरण लाग रही तू, सब दिन मंदिर में जावे, के ल्यावै उड़ै तै? के ल्याया करे मंदिर में? पूजा करके आई हूँ मैं। तू पूजा करेगी? किस खातर? इस परिवार खातर है, और किस खातर? तेरा भूंड ताई तो जामे कोनी। छोड़ दे इन लछणा ने। चंपा, देख, ना मैं तेरे ते फालतू बोलूं और ना मेरी गैल फालतू बात कर। तू फालतू बोलेगी? है बोलण जोगी? बोल के देख नी। मेरे बालक ना हो रहा तो इसमें मेरी के गलती से, नू बता दे ना। सारी गलती तेरी है। तू मनहूस है जो इस घर में बड़ रही है, ना तू लिकड़ सकती। कितनी अकेले हो, बेशरम है तू। कित चली जाऊं मैं? छोड़ के चली जा, कित्ते जा, कुआ जेरा देख। पागल हो रही है तू। पटड़ी रही थोड़ी सी दूर है, कट के मर जा। क्यों मर जाऊं मैं? अरे मेरा घर है यो, इसने छोड़ के मैं कित्ते कोनी जाऊं। तू रे, तेरा कौन सा आरता उतरा है? दिन रात म्हारी छाती पर न्यू बैठगी तू तो, काली नागण बनगी। चंपा, जे ये काम तेरी गैल होण लाग गए ना, जब बेरा लागे तने, ठीक से? मेरे गेल माँ की सपोर्ट मिलण लाग रही तने, जा तो बोले है तू। संस्कार है मेरे, जो माँ की सपोर्ट मिले मने। तू किस कर्म की है? संस्कार। तने बोलण का तने बेरा नी, रहण का तने बेरा नी, काम करण का तने बेरा नी। के लायक है तू? सिखावे कौन रही है? बोलण का तू बताओगी? तेरे ते बड्डी हूँ मैं, और किस तरीके से बात करण लाग रही है तू मेरे ते? सही तरीका ते बात करूँ, इब ना तो नी तने घरां बाहर काढ दूँ। और ये तो तू मेरे ते बड्डी है, जे लिहाज कर रही हूँ। मैं न्यू सोचूं अपने आप ही चली जा नकटी होगे। फिर तू, तेरा के है? एक बात तू तो बेशरम हो रही है जमा। मैं चली जाऊंगी इस घर ते, तन्ने के मिल जाएगा? मने सुकून। सुकून चाहिए या ये प्रॉपर्टी जायदाद, इस खातर करण लाग रही है तू? प्रॉपर्टी की मने क्या जरूरत है? तेरे दिमाग में ये सब चल रहा है ना, तो निकाल दे, क्योंकि हमने इस चीज का कोई लोभ कोना। मैं बस इस परिवार ने इकट्ठा रखना चाहूँ हूँ, सुख शांति से अपना पूरा परिवार देखना चाहूँ हूँ मैं। के कहा था ना, धन लोभ, प्रॉपर्टी। मेरा बाप के इतनी जमीन जायदाद है नी, इतनी तो उरा भी कोनी इनके। आई समझ में? इस बात का तने बेरा अच्छी ढाल है। बस यही तो बात से, ले हर बात के लिए ताना मार दे कि मैं अपना पीहर ते इतना ल्या रही हूँ। बेबे। ल्या रही हूँ, फ्री फंड का कोनी आ रहा, इतने रुपये लाग रहे हैं। बेबे। 25 लाख रुपये लाग गए मेरे ब्याह में, आ गाड़ी घोड़े रह गया अलग ते। तो उनका ब्योंत था, ज्यां ते कर दिया, तेरा भाई गवर्नमेंट जॉब लाग रहा है, क्या घाटा है उनके? तम 25 रुपये लगाण जोगे कोनी, 25 लाख तो बहुत बड़ी बात है। मेरे बाप ने जितना हो सके ना, अपनी औकात ते ज्यादा दिया है उसने। के दिया है? और टूटेड़ी खटोली, हैं? 4 दिन में वा टूट गई, पड़ी है कूण में वा, सारी उम्र काटेगी वा। के चाहो है तू? थारे सब क्यां की मौज रही, फिर तुम मेरे घर के पीछे वो हो के, उसके पीछे ये घर चल रहा है के? हाँ, बराबर का रिश्ता होना चाहिए, ताकि बाहर भीतर जावां तो कहण जी हो जा, मेरी जिठानी न्यू, मेरी दुरानी न्यू, और माँ है नी, वा भी कहण जी हो जाए, मेरी बड्डी बहू इतना ल्याई, छोटी बहू इतना ल्याई। फिर तेरा के सौदा है? तेरा के नाम लेवा है? जे इतना ही थने लाण की वो थी, फिर तुम पहले देखते। रिश्ता करे जब भी बेरा था थमने म्हारे किमे कोनी देण खातर। हाँ तो बुद्धि भ्रष्ट होगी, वो मेरा जेठ मान्या कोनी, तेरा चक्कर में पड़ गया। माँ ने एक एक बात बता रखी है, किस तरह जेठ जी तेरे पीछे पागल हो रहे थे। हाय बेबे, तेरा आदमी तेरे ते प्यार ना करे के, जो तू या बात कहण लाग रही? अर इसमें गलत भी के सै? अर वो तो इब भी बावला हो रहा है। हम तो बतेरा कहवां, तो मेरे खिदा दे इसने घर ते, माने तो कोनी, तेरा याणा हुंदा नी कोई स्याणा, फिर भी तने उरे छाती पर राख रहे है। हाँ, ठीक कहूँ मैं। अर मैं के, सारी अड़ोसन पड़ोसन कहण लागी, एक किस्म की बांझ है तो बांझ। के बोलण लाग रही है? बोलण से पहले थोड़ा बहुत तो सोच ले। चाल नी। आज नहीं तो काल हो जाएंगे बालक। पर तू तो कम से कम अपना मुंह ते या बात ना कहवे। सही कहूँ मैं, मने दिखा है, होने और नी तो तेरा आज लगो ले यार। मेरे तो पहले आई थी और कई साल बाद में आई हूँ। कौन सी बड़ी बात होगी, 2-4 साल पाछे हो जाएंगे। तू ले रे, यही बात का ताना मार दे। तन्ने तो बेरा है नी, अंतर्यामी है तू तो। तन्ने न्यू बेरा तेरे कद बालक होवेगे। मैं तो न्यू चाहूँ, तन्ने तलाक दे दे जेठ जी, पीछा छुटे, तेरी शकल रोज देखनी पड़े मन्ने तो। मनहूस है तू, और जितना तू इस घर में रहेगी नी, इतना मेरा भी नहीं होने बालक। कम से कम ऊपर वाला ते तो डर ले थोड़ी बहुत। के बोल रहा है तू? मैं तो सही बोलूं और ऊपर वाला ते डर के बोलूं। म्हारे घर में पल्ले पड़नी थी के तू? म्हारे कर्म फोड़ने थे के तने? बेबे, भगवान सब किम देखा है और वो मेरी गैल न्याय जरूर करेगा एक ना एक दिन। फिर तमने बेरा लगेगा। देखांगे तेरे गैल के न्याय करेगा। न्याय बताऊं किस तरह होगा? जद तने घर ते धक्के मार के काढांगे, जब असली न्याय होगा, उस दिन सुख ते रोटी खावांगे हम। इतना म्हारे घेटी तो हजम नहीं हो नीचे। बेशरम, लाग जे सवेरे पहली उठ के पूजा पाठ में। थम ना करदे, कम से कम मैं पूजा पाठ करूं, मन्ने तो ना रोक्या करो। तो तन्ने बढ़ावा देवां, हैं? नींद खराब करे तू सवेरे पहली, कै बजे उठे तू? तो मैं थारे ते के कहूँ, मैं अपने नहा धो के चली जाऊँ मंदिर में। आ, म्हाने बेरा पटे, डिस्टर्ब होवां, जब तू चाले, नहावे, धोवे, बर्तन खुड़के। बेबे, जे तेरी यही दिक्कत है ना, थारी नींद खराब होवे, मैं काल तै ना बिल्कुल चुपचाप चली जाया करूंगी बेबे, तू नू ना कहवे। तू न्यू कोनी माने, माँ ने कहना पड़ेगा, तेरा कमरा के बाहर ताला ही ला दे, तू कमरे ते लिकड़े ही ना बाहर। फिर मैं मंदिर कैसे जाऊंगी? वो तू जाने, मंदिर में जाना जरूरी कोनी हुंदा। मन में विश्वास, श्रद्धा, जिसने मालिक के नाम लेने, हाथ जोड़े, हे भगवान, अंदर ही अंदर बैठ के पूजा हो जाए, जिस तरह मैं करूं। ए, मेरा आगे ना सुभाव, चाल नहीं आगे ना, काम पड़े सारा। बन रही है महारानी, वे काम नहीं दल्ला, साबत दिन नौटंकी कोनी पूरी होवे। सही कहवे थी माँ, इसने खींच के लिया कर, और आज पाछे इसका पीछा देख रख। अरे कौन सा है? राहुल। राम राम चाची। राम राम बेटा। ठीक सो के? ठीक सां भाई हम तो, तू बता, तू भी ठीक सै? हाँ, ठीक सूं मैं भी। कद आया छुट्टी? मन्ना हो गए 2-3 दिन। राज दिखे है भाई, जमा ए कती भूल गया, हम तो इसे खेतां में आकर रहण लाग गए, कोई नहीं आंदा उरे। बोल नू बताओ, थम गए काम? भाई, हैं? खेत में इन बहुआं ने एकली क्यूकर छोड़ के जाऊं, गाम होंदा ना बेटा, तो मैं रोज चली जा करती तेरी माँ धोरै। इब तन्ने बेरा है, आस पड़ोस तो है नहीं, हैं? यू पहाड़ी सा इलाका देख, जंगल होया पड़्या जमा। कोई बात कोनी, इब नू लगा ल्यो, थाम आए सो, नी ना चाचा सती सारा रे है, कितना फर्क सै? 3-4 किल्ला। मैं तो न्यू कहूँ, तू भी आड़े कोठी गाड़ ले। इबे तो कोनी बना दे भाई चाची। क्यों? इब तो बतेरा कमावे है तू। इबे नू है, वो मेरे लग बड़ना भाई नहीं। इतना कोनी। भगवान ने नू है, मेरी पहला सुन ली, और वो बैंक वाली नौकरी देखे है। पढ़ा लिखा तो वो भी बतेरा है, उसकी भी सुन लेगा भगवान भाई। चल न्यू बता पहला तो, तेरी माँ ठीक सै? हाँ, मेरी माँ ठीक सै, कती बढ़िया। तेरे बाबू? बाबू भी बढ़िया है। तेरी माँ तो हमने जमा भूल गई, तू भी आज खेत में आ गया और मैं बोल पड़ी ना, तू तो धोरै धोरै चल्या जांदा रहा। मैं आऊँ, मैं ये घूमता घूमता अरली कानी आया हूँ और फिर मैं कहते कि सारा बाजरा खा रहा क्या था, मूरे धोरै रहो और फिर भी डांगरां की रुका। ये थारे डांगर तो नहीं चाहिए इसमें। ना, पागल सां के, हम अपने डांगरां ने छोड़ेंगे? बता, बाड़ खेत ने खाण लागी तो बेटा फिर मैं तो ध्यान तो बतेरा राखूं हूँ, फिर दोपहरी में जो लोट लाट जे भाई जी, बाजे सुन्नी गावड़ी। हाँ, वो रे डांगर तो ये सारे। यू तो बहुत ध्यान राखां हम, क्यों बार ना आगे का काम हो गया, और ना तो देख उन ऊपरले उनकी जमा सारा कती धरती के मिला रख्या और डोड़ कर रख्या। हाँ, या बात तो कहो है। और के, ये भी यो, हिस्से में हमारा तो बस सीधा सीधा बाजरा यो, और परल्या में तो ठीक सै। अच्छा, फिर न्यू बता, तेरे ब्याह शादी का किते तां भरी, तेरे बाबू ने कोनी भरी बे? ना, मेरा बाबू बेरा कोनी के लेवल देखण लाग रहा, मेरे तो समझ में ना आंदी। वो चार रिश्ता आले आली नू कहे, "ये छोरी छोटी सै, ये नू कोनी, फलाना धिकड़ा है।" जोड़ी तो बेटा भगवान मिला कर मिलानी ए चाहिए, माँ बाप का भी तो कुछ फर्ज हो है, गेल्या चलती भी सुथरी लागे। नू तो म्हारे छोरा में के कमी है, इतनी सुथरी बहू ल्यावांगे, सारा गाम नू देखता रह जा, हाँ भाई, बहू तो राहुल के आई है। देखो, एक वाए बात सै, वो क्या करे ना चाची, आके भगवान तो वो बना के भेजा करे जोड़ी ने। जोड़ी तो भाई या बात सै, अक बेमाता बनावे ही है। म्हारे देख ले इस बडनी ने, हैं, सारी हाण उल्टे उल्टे कामां में बड़ी रहे भाई। अरे गोदी ना आंगली ना, और के उल्टे हैं ये। मंदिर में जाना, घर में जोत बत्ती करनी, ये तो बहुत अच्छी बात सै। म्हारे देख लेना, मेरे भाई हर के वो बहुत सारी, चाचा के भी, ताऊ के भी, और मेरे लिए भाभी भी श्याम बाबा की इतनी भगतनी है, हैं, और म्हारे तो बाबा चांदास के तन्ने बेरा है। भाई, दुनिया तो कुएं में पड़ेगी, इब हम तो ना पड़दे कुएं में, पर या सब ते न्यारी चाल है। मेरा तो इसने जी दुखी करा के, छोटी देख ले म्हारे, इतनी लायक बहू आ रही है और इतना धन ले आई है। के वा मंदिर में कोन जांदी के? मंदिर में मैं जाने कोन देंदी। और ना उसका जी करदा। वो एक के ना हटाई हटदी म्हारी तो। तो वा ए बात सै चाची, वा बात कह्या करे ना, भगती तो दिल में बस्या करे। माने तो इस बात ने तो। अच्छा, न्यू बता। वा तो चलो, उनके मतलब पीछे भी करया करते, उसका बाबू भक्ति करया करता ना। करे है, वो तो इब भी स्याणपत करे है, रुपये लूटा है दुनिया पे, और के स्याणपत थी या? चाची, किसी सोच राखे है तू, वो कह्या करे ना, के बेरा किसकी राख की चूटी लाग जा, हैं? अच्छा, जोत ला के ना, ले तन्ने लेके चालूं जोर, तू ये देख लिए, जोत ला के न्यू बता देगा, कितनी पढ़ी लिखी, कितनी सुथरी बहू, आगर कौन से महीने में ब्याह होगा? मन्ने न्यू बता। जिस तरह ये छोटे बालक हो चाहे अपना ते लगा ले, नजर लाग जा है, तो वा एक, मतलब, वो बत्ती बना के नजर तारया करे, तो ये भी ना करया करो, क्यांतर करो फिर? वा अलग बात है बेटा, तू अलग नहीं समझे। सेम में बात सै सारी ये। नहीं राहुल, तन्ने के समझाऊं, थारी भाई दूसरे ढाल की सोच है आज के बालकां की। सोच म्हारी ठीक सै, जो आज का जमाना चल रहा है ना, हम उस्से की बलते चल रहे चाची, ठीक है। तेरी है पुरानी सोच, इसने ना वो करे तो नू देखी बाग के होण लाग रहा है। पहला तू उसमें एक झुपड़ी में रहा करती ना। रहा करते भाई। रहा करते, ये तने या कोठी बना राखी है। फिर मेहनत तो बनाई है। मेहनत तो बनाई है। फिर मेहनत तो बनाई है, तो वाह तो बात सही, मान ले, वाह बेचारी मेहनत करने लाग रही है। तेरे काका ने मन्ने थोड़ा कमाया है, 24 घंटे खेत में पड़े रहा तो करते बेटा। कमाया, बालकां खातर कमाया है ना। हाँ, बालकां खातर कमाया। ठीक है, ये कमाओगे, दूसरा अपने बालकां खातर कमाओगे, कमाओगे? बालक होंगे जिब ना, मन्ने तो बालक ए नहीं होंदे। बालक हो जाएंगे, कोई के बात होगी फिर, वे कौन सी ये बूढ़े हो गए? कै साल की बात होगी? देख, इसी ये बात तेरे ताऊ वाला का देख ले, हैं, उसका साल भीतर छोरा हो गया। कोई बात कोनी। और मैं तो उसे दिन कर्मां की बात होया करे सारी, ठीक सै। और हो जाएंगे। हाँ, तू तो काटन जोगे भाभी के मेर लेगा, चल, चाह पी के ना जाइए। और ना तो दूध होण लाग रहा, दूध पी लिए। तने बेरा है, मतलब ये सरकारी जो लाई जाने इतनी चाह ना पिया करे। चल दूध पी लिए फिर, हैं? कोई बात कोनी चाची। और तेरे बाबू ने कह दे, मैं कह कहूंगी एक दिन, मैं कहा और के तू फिर ओए बात सै, उम्र तो ढालेगा, बतेरी छोरी आवा पढ़ी लिखी कहीं जाए तो मेरा आगे भी जिक्रा करे थे, तेरी माँ ने बोली। बेरा है। मेरा बाबू ने वा छोरी देखी थी ना गुड़गांव, वा 5 फुट 2 इंच की थी। फिर ठीक थी वा। ठीक है, और फिर उसकी नाट गया मेरा बाबू, नू कहा, 5-5 की तो ल्याऊं ही ल्याऊं बहू। मैं तेरा कति पूरा लेवल में लाओ, हैं? हाँ, बस नू ले 2 इंच तो कम रखांगे। बताइए बात सुन भाई, इसा ना हो, कदे करद्या नु कहा करा, घणा करत्या करत्या कदे इसा आखिर में वो करे, फिर वा कति नीचे लेनी पड़े। मैं तो कहूँ हूँ, या बात है, आका मका जो अपना गरीब घर की आ जाना बाबू, वो ठीक रहेगा। ना बेटा, गरीब की ना ले लियो कति भी। क्यों? के करेगी गरीब की? काम करण खातर ली थी मन्ने, वा काम भी ना करती। नू बता, थारा बढ़िया ब्योंत सै तो बढ़िया ब्योंत आली लेंगे। थारे तो ना, मेरा बाबू की भी इसी सोच है, तेरी भी इसी सोच। ठीक सोच है, पढ़ाए लिखाए और रुपये लाए हैं। चाची कति। हाँ, वो तो ठीक सै। हाँ। और ना म्हारे घर के, मेरी माँ की भी सही सोच है, ठीक है। और वा अमीर घर की आएगी, सिर ना फोड़ देगी फिर। क्यों फोड़ देगी सिर ना? थाम अमीर कोनी। हम, फिर अमीर सां तो के बात होगी? इन्नू बता, मेरा बाबू हर का की साहब था। इब अमीर नू लगा ले, मेरा बाबू ने मतलब के करया करता, खेती करया करता ना, ठीक सै। और म्हारा तो गरीब भी साहब पड़ा है। कोई बात ना, इब थाम नौकरी भी लवाए हो बेटा, तो कमाओगे तो बना लोगे। इब म्हारे देख, जुणसी गरीब की ली थी, वा न्यू सोच के ली थी, माँ काम करया जागी। वा तो उल्टी बोल रहा, काम का हाथ भी नहीं लांदी इतना। और जुणसी अमीर घर की ले राखी है, वा मेरी हाँ माँ राखे है कति। अच्छा, हाँ माँ, वा नू राखे सै। अगर थाम एक न तो मतलब बहू में उसमें फर्क कर रहे हो, ठीक सै। और वा दूसरी तेरी राय में बरोबर की थोक सै थारी। किसी बात करे राहुल तू? ठीक सै। और उसने भी नू लगा अपना बरगी मानने की ना चाची, तो घर सुथरा चलेगा ना, किसी चीज की कमी रहेगी। सोच बदलेगी ना तो भगवान सुन भी लेगा। ए बेटा, वा अगर भगताई करे है ना तो चाची उसने रोकिए ना। भाई मेरे तो पसंद नहीं, और अपनी मान के राख रही हूँ, जो अपनी ना मानू है, अत इब ती के उसके ढोबरे भी लदवा दियो, सही बताऊं बात। कोई बात नहीं, नू बता गाम में कद आओगी फिर? गाम में आऊंगी मैं, तेरे छुट्टी जाओगा ना, तू कद जागा? मैं तो इबे नू लगा ले, भी वो अपना मंगलवार आओगा ना, तो इसने वो सोहावनी लगवावांगे। बस फिर रोटी नहीं खाना आओगे। न्योता तो देगा, चाची ने भूल जाएगा। सत्संग में कोनी आओगी? सत्संग में भी आऊंगी, सत्संग करवाओगा तो आजा, चल दूध पी के ना जाइए। ना, दूध दाध कोनी, मैं तो ठीक सै चाचा किन्नू तो नुए मिल जाऊंगा, और भाई यार उरे के। ना, आड़ा केड़ा थे जा रही हूँ तो। अरे, मने तू सारा टोली उरे क्या तो बैठी है? रो क्या तो है रे? के बात होगी? किमे ना। तो फिर उरे क्या? देख, ये कीड़ी कितनी है। चल खड़ी उरते। रहने दे मने अड़े। तू खड़ी हो ले, चल ओड़े बैठ। कीड़ियां बैठी है, बता। बैठ जा उरे। ये बता, के बात होगी? स्याणा, भगवान कद सुनेगा अपनी? क्यों अपनी गैल ये सब करण लाग रहा है भगवान? मैं उनकी भक्ति में कोई कसर ना छोड़ती, दिन रात बस भगवान का जाप करे जाऊं, और वो हमारे बारे में कती ना सोचता। भगवान आपके भक्तां की परीक्षा लिया करे पहला। इतनी परीक्षा देऊं मैं, कितनी साल हो गए मन्ने, लेकिन आज तक सही कहवै माँ, के फल दिया है भगवान ने भक्ति का। कदे कदे तो मन्ने नू भी लागण लग गया, भगवान होवे भी है कि ना। यार, तू उस चीज ना माइंड में क्यां तै ले रही है कि डॉक्टर ने नू बताई थी, तू माँ नहीं बन सकती। यार, होगी वा, हर किसी के बस की बात नहीं होती। अरे, भगवान सुनेगा अपने भी। कद सुनेगा? मेरे पे लोगां के ताने ना सुने जावे, और लोगां के तो छोड़, अपने घर के, जब वे ही अपने खिलाफ हो रहे हैं, किसे तै के कह दे फिर। बेरा है, जद अपने नै पीसे आले दिखण लग जां ना, जद उनका टाइम पास गैरां गेल होण लग जा ना, जद वे बिस्तर आली बात मारे दिया करें। तन्ने कोनी बेरा हालात के चल रहे हैं घर के। हालात सब कुछ ठीक चल रहे हैं। सबने मेरे ते तकलीफ है कि मैं बालक ना दे सकती, तो मैं या घर छोड़ के चली जाऊं या फिर आपने तलाक दे दूं। सब नू ही चाहवे है, अर शायद सही भी रहेगा। मैं चली जाऊंगी इस घर से। कित जाओगी? अर जब तू मन्ने छोड़ के चली गई, तो मैं कित जाऊंगा? मैं पहला बता दूं, जब तू छोड़ के चली गई ना, तो मैं जी नहीं सकूंगा। पर आज लग मन्ने तेरे ते कही है कदे कि तू बालक पैदा कोनी कर सकती, तू मन्ने औलाद कोनी दिखा सकती? मन्ने कही आज लग कदे? मन्ने हर बार तेरा सहारा बण्या है, हर बार मैं तेरे तै नू कहूँ, कोई बात नहीं, अपना बुरा टाइम है, बुरा टाइम लिकड़ जाएगा, एक दिन आओगा अपना दिन भी, भगवान सबकी सुनेगा। जाणा, थम समझो मेरा दुख दर्द, लेकिन घर के वे तो कोनी समझते। उन तै मैं के जवाब देऊं? बेरा है, एक कहानी सुनाऊं तन्ने। एक बार एक गाम में गरीब परिवार रहा करता, उसका बालक मैच खेल्या करता, बैट गेंदी। तो सारा गाम के उसते नू कहा करदे, बोल्या, "तू के कर पावैगा, किमे नहीं हो सकता तेरा, ये है गरीब तै है, आगे खेलण जाएगा, उड़ै पीसे चाहिए, और ये चाहिए, वो चाहिए।" सारे ताने मारया करते। उसकी माँ और उसकी बेबे उसका सहारा थी, उसकी बेबे भी और उसकी माँ भी। उसने हमेशा नू कहा करती, "भाई, अर बेटा, तू हार ना मानै, जै हार मान गया ना, तो कुछ नहीं कर सकता तू।" और उसने कदे हार नहीं मानी। और आज वो ये माणस इंडिया की टीम में खेले है। और आज सारा गाम आले कदे उस पर ताने मारया करते हैं, आज वे गाम आले या बात कहण यानी गर्व महसूस करें हैं कि यो छोरा म्हारा गाम का था। जाणा, इन सब का मेरी जिंदगी से के लेना देना? यही जिंदगी है। पहला भविष्य में आपे पीछे जाके देखा तो जो भगत भगवान की पूजा करया करते, साधु होया करते, संत होया करते, ऋषि होया करते, कै कै साल भगवान की तपस्या करया करते, लगभग 100 साल तक ऊपर टप जाया करते, लेकिन भगवान उन्हें कदे दर्शन नहीं दिया करता। फिर भी तपस्या करी जाया करते, क्योंकि उनका मन में आत्मविश्वास था कि भगवान एक ना एक दिन तो हमारी कब तक नू झूठे दिलासे देते रहोगे मन्ने? कब तक? सच्चाई का तुमने भी बेरा है कि मैं कदे माँ ना बन सकूं। और कद तक इस सच्चाई से मुंह फेरते रहोगे आप? कद तक? जब तक भगवान आपां ना अपनी कहानी का फल नहीं मिल सकता। भगवान सबकी सुनेगा, किसी की पहला सुन ले, किसी की 2 दिन बाद में सुने है। आपां ने शायद कोई बुरे कर्म कर राखे थे, और मैं तन्ने कहूँ, करना नहीं, मन्ने बुरे कर्म कर राखे थे। नू कहा करें, जद दो आदमी मिल्या करें ना, या मतलब पति पत्नी मिले हैं, तो उनकी जो किस्मत हो ना, वा भी आपस में जुड़ जा है। तो मेरी किस्मत में कुछ ज्यादा ही दर्द दे रखा था भगवान ने, दुख दे रखे थे। हर वे दर्द अर दुख तू सहण लाग रही है। इसमें आपकी गलती कोना, सारी गलती मेरी है। जब मैं आपने एक वारिस ना दे सकती, इस परिवार ना आगे ना बढ़ा सकती, इसमें आपका के कसूर है? क्यों कोनी? भगवान अगर सजा देगा ना, तो अपने दोनों ती देगा। भगवान तो होते ही ना। अगर जे भगवान होते ना, तो ये सब होने ना देते। ठीक है, तेरे मन में के चल रहा है, नू बता दे मन्ने। जुकर तू कहेगी, मैं तो नू कर लूंगा, क्योंकि आज तक भी करदा आया हूँ। तन्ने जड़े कही है, मैं तो ओड़े बैठा हूँ, जड़े उठण की कही ओड़े उठा हूँ, जड़े सोण की कही ओड़े सोया हूँ। मेरी जिंदगी में एक तू है, तू है मेरा सहारा। ठीक सै। जो तुम मेरी बात मानो, मन्ने म्हारे घरे छोड़ आओ। क्यों? क्योंकि सारा घर का की खुशी इस्से में है कि मैं या घर छोड़ के चली जाऊं। तन्ने या बात तो सोच ली, तन्ने नू सोची कि तेरे जाए पाछे मेरा के होगा, मेरा ख्याल कौन रखेगा? थारा ख्याल रखण में रहे, माँ रही, बाबू रहा, थारा भाई रहा, मेरी के जरूरत है? क्यों कोनी? मेरी गेल सात फेरे लेके आ रही तू इस घर में, अर मन्ने तेरी जरूरत ना होगी तो किसकी होगी? के हो गया? मैं कहा करूँ ना यार कि मैं खा पी लिया करे, होगी ना बीमार। चल दवाई दुआ के ल्याऊंगा तन्ने। स्याणा, मेरे किम्मे ना हो रहा। तो फिर उल्टी गेरण लाग रही बिना काम की, नु कह किम्मे कोनी हो रहा। आई बार का तेरा यो ही काम सै, बुखार भी चढ़ जा, नु कह किम्मे कोनी हो रहा स्याणी मैं तू। भगवान ने अपनी सुन ली। ये उल्टी नू ना लाग रही। और आज तो मेरा व्रत भी कोना था, आज तो मैं भूखी भी कोना। उल्टी क्यों होया करे? क्यों होया करे? पागल, आप पापा बनने वाले हो। मैं? सच्ची या बात है? देख, मैंने कही थी ना, भगवान सुनेगा। और आज वो दिन है, भगवान ने अपनी सुन ली। हे परमात्मा, तेरा लाख लाख शुक्र हो, तन्ने हमारी सुन ली। इब है ना, सबके ताने बंद हो जाएंगे। इब तन्ने अपना घर जाने की कोई जरूरत नहीं है। हाँ। इब उरे रहोगी। और एक बात बता दूं, ये व्रत करने की या किम्मे करने की जरूरत नहीं तन्ने। ना, हाँ। व्रत तो मैं करूंगी, क्योंकि ये फल भगवान ने दिया है मेरे ते। तो भगवान भी तो नू चाहवे है, तो खा पी ऐश कर, कुछ दिन तो वेट कर। चलो तो घर का ने तो बताओ यार खुशखबरी। हाँ, आजा, आजा। हरीश। हाँ। ड्यूटी पे था लिया? हे हरीश। हाँ, हाँ। क्या हो गया बेटा? हाँ। बैठिए। चंपा, हे चंपा, आइए भाज के। माँ। हरीश बेटा। हाँ। बेरा नी के हो गया, मैं तो भाई देखिए। माँ, हाथ पंगा क्यां तै होंदा जावे है? कोड पर आया हरी, मैं नहीं बेरा इसका। तन्ने भी नहीं देखा? ना, इत्ते तो सुत्ते रहे हो। सुना के? हरीश, क्या हो गया? हाँ। सै के तेरा बाबू आड़ा? हाँ। देखिए यार, इसका क्या हो गया? देख, इसके तो हाथ पाँव मुड़ रहे हैं, बोलता भी कोन्या छोरा। हाँ। यो क्या होया? हरीश है? हाँ। कित गई वानर भाग, तुलसी नु कहती, अक मैं राम ने पूछूं, राम ने पूछूं, देख। बुलाई तो कुछ होई कोनी, म्हारा तो नुकसान और हो गया मेरे बेटा। माँ, डॉक्टर को फोन करते नहीं। लकवा लग गया छोरे को। डॉक्टर धोरे फोन करते, साइड दे चाहिए ना, गाल के ले चाल गाड़ी में बैठ। बेरा नी किन्ने मर गया भाई, पूछे माँ। केड़ा मर गई तू? या के बनी? हे भगवान। फोन। माँ, फोन किन्ने है? फोन करते नहीं बाबू। ये मेरा मेरा कोनी किस्सा। भाई, ये देख ना भाई का। भाई, क्या हो गया? इसका तो भाई अर्ध आ गया। क्या हो गया रे? हाँ? अरे अच्छी देख रहा है। कोनी होंदा। आधे ही समय देख। क्या हो गया? मानस कहानी देख, यू के कर दिया, तेरी भक्ति का फल सै यो। तो इसका क्या कसूर है? बाबू, सारा कसूर इसे का है। इसका क्यों सा भाई? इसने क्यों दोषी बनाओ? साबत नहीं आया, प्रसाद भी दिसती नहीं आता। ये प्रसाद तो क्या होता है? ये तो भगवान का हाथ में हो, जिसका क्या, किसका हो जाए, लकवा लाग, मेरा लाग गया, इसका लाग गया, किसका लाग गया, मेरा मर्द है। हमने तो पूरा विश्वास था, आ गया भक्ति करा, भक्ति में शक्ति हो, यू देख ले, मेरे घर का नाश हो गया। तुम आई अरे भक्ति में तो शक्ति हो, सब कौन का चुप हो जा सुनील, सारा नाश तेरा करे, तन्ने बिठा रखी है सर पर। ये डॉक्टर को फोन करेगा कोई? करके भाई, करके फोन, आ जाएगा। ये मानस कहानी हमने सारा ना खा के मर गए, एक एक करके ना। तो फिर इस बहू ने क्यों मार दिया है? और के? बता, इसका क्या कसूर है? ये इतनी तो पूजा में बड़ी रहती, क्यों नहीं आगे अड़ाई में कुछ भी? इतनी किसी खड़ी खड़ी तमाशे देखा। तो पूजा पाठ दुनिया का रहा, दुनिया का नुकसान हो से। अरे से। अरे से। ठीक है भाई। आजा डॉक्टर। बता। के बोले के? पानी पीऊंगा। उसने दोषी बनाओ सब भाई, तो सब भगवान, शक्ति भक्ति बता। भगवान एक बार ना भगत की जरूर परीक्षा ले से, उसमें पास हो जाए ना भगत, फिर सदा साथ रहे। उसका साथ कदे कोन छोड़ा भगवान भगत का। माँ, ये बेटे के लिए के खुआओगी? रुक जा बोड़िया, एक मिनट। माणस खाणी, पहला मन्ने खुआ दे जा रे, मैं मर जांगी। मैं अपनी औलाद ने मरते नहीं देख सकती न्यू। हे भगवान, राखी ले आज। आज बेटे का जी कोनी होया ठीक है। तू ना बोले तुम। सारा तेरी गलती है या सारी। इसमें के मिला के ल्याई सै, तू नू तो बता दे। अरे मिश्री सै या, मंदिर में तै ल्याई, ऊपर चढ़ाई थी भगवान पे। अरे बता। हरीश है। भाई। हो जाएगा ठीक। आँख खोल के देख बेटा, तेरी माँ बोल ला, देख बहू रे यार। खड़े हो जाओ। ठीक है। हरीश है। हरीश है। ओहो, जाओ खाटू श्याम की, जाओ खाटू श्याम की, जाओ। हाँ, देखो, हो गया ना, ठीक है। हरीश। हाँ? क्या हो गया था? मान लगी, भक्ति में शक्ति सै के ना। क्या हो गया बेटा तेरा, क्या हो गया था? माँ, मेरा तो हाथ मुड़ गया था। हमने तो न्यू भी नहीं बेरा पाट्या, तू कोर्ट पर ड्यूटी पर था। चोखा भाई, छोरा भगवान का रूप आया। आपकी तो नू कह लगी थी कि ये सब कुछ मेरी वजह से होया था। इब भी कह ले भाई, या दोषी सै। हाँ? ना बाबू। भगवान के प्रसाद के कारण ही ठीक होया होगा ये भी। उस भगवान बिना किमे कोनी बाबू। अरे इसने समझा दे भाई। हे माँ, मैं भी नहीं मान्या करदा आज ती, लेकिन वो परमात्मा है ना, हर जगह वास करे है। अरे कण कण में भगवान सै, उसका बिना पता कोन्या हालै। आज एहसास हो गया बाबू मन्ने भी। सही कह रहा बेबे, आज तो या प्रसाद नहीं खुआवे रे। ओ निर्भाग, इब तो बोल दे जा खाटू श्याम की, कोने बोल रहा है? इब भी पत्थर धरी सै भीतर है। हाँ बाबा। जय बाबा खाटू वाला जय की, बाबा खाटू वाला की जय। श्री श्याम, जय श्री श्री श्याम। सही कह रहा बाबू, भक्ति में शक्ति हो। और चंपा। अपना इतिहास ही चलता आण लग रहा है। बेटी। अपना इतिहास इसे बात पर टिक रहा है। धर्म ग्रंथ कितने लिख रखे हैं, हाँ। हर जगह यही तो बात लिख रखी माँ कि भक्ति करोगे तो शक्ति मिलेगी। भगवान जब तक अपना साथ नहीं आओगा, जब तक वो परीक्षा ना ले ले, परीक्षा लेने के बाद में आप उसमें उत्तीर्ण होवा या ना होते, उसका बाद में अपने सेती चलना है। और जद लग आप जीवांगे, जद लग भगवान अपने सेती चाली जाएगा। ठीक है सोमबीर, आज देख ली बेटा, शक्ति में भक्ति है। मैं तो इतना काम का ही हूँ, डांट मारा करती इस पर। अरे, एक बात और बताऊं मैं तन्ने। दोनों चाल्या करेंगे बेटी, आप मंदिर में सुबेरे नहा धो के ना बात। माँ, बेबे, तू के कहा करती? आज बाद तू चल ले मंदिर में, तो मन्ने जरूर ठाओगी सवेरे सवेरे, मैं भी जाया करूंगी। चंपा। मंदिर में ले चलूंगी, पर पहले एक बात और सुन। जय श्री श्याम। हाँ, माँ, के कहा करती तू? मैं कदे माँ ना बन सकूं। भगवान ने मेरी भी सुन ली माँ। के? ओहो। मैं माँ बनने वाली हूँ। मौज होगी भाई। हाँ? जय हो। कहूँ था तू भी दादी बनेगी, कोई पोता खिला लिए। ए, मेरी बेटी, इतनी बड़ी दो खुशखबरी, मैंने तो कदे सोचा भी नहीं था अक न्यू हो जाएगा। यू परमात्मा ने म्हारे ते चमत्कार दिखाना था। हैं? माँ, जब ऊपर वाला देण वाला हो ना, तो छप्पर फाड़ के दिया आपने। सही कहे भाई। अरे वो मालिक सकेला के दे दे और खोसण पर लाग जा के राजा आदमी उसने भिखारी बना दे। सही कहो आप। अरे डॉक्टर तो नाट दे गए थे, डॉक्टर तो बोला या माँ कदे नहीं बन सकती। माँ, प्रसाद ले। ले बाबू। और दे दे रिश्ते। बेटी मेरी या गलत सोच थी ना, या जो यूं चमत्कार ना दिखावा ना भगवान, तो मेरे मन में तै लिकड़े कोन्या। आज मेरी सारी शंका दूर होगी। अक दो दो खुशी परमात्मा ने म्हारे गेल्यां दे दी। जय हो बाबा खाटू श्याम की, जय हो बाबा श्याम की। माँ, ये बता तो सारे जने मंदिर में चलांगे। हाँ, चलो भाई।